नमस्कार, गुलिस्तान न्यूज़ डोगरी च थुआढ़ा स्वागत ऐ। अ'ऊं थुआढ़े कन्नै देवेंद्र सिंह ते मेरे सैह्‌योगी शमित मीर। ऑपरेशन डोगरी शब्दें च अस जेह्ड़ा डोगरी दा इक शब्द लैने आं ते ओह्दे उप्पर जेह्ड़ी चर्चा करने आं ते ओह्दे कन्नै जेह्ड़ा विस्तार कन्नै तुसें गी जानकारी दिन्ने आं, तां जे डोगरी दे होर मते शब्द अस सामनै लेइयै औचै ते ओह्दे बारे च तुसें गी ज़्यादा थमां ज़्यादा जानकारी अस देचै। पैह्लें बी किश शब्दें उप्पर अस चर्चा जेह्ड़ी करी चुके दे आं ते अज्ज दा शब्द ऐ जेह्ड़ा झड़ी। झड़ी, झड़ी केह् अर्थ निकलदा ऐ, ओह् मेरे सैह्‌योगी जेह्ड़े तुसें गी दस्सङन, शम्मी दमीर होर। शम्मी जी। सब तों पैह्लें गुलिस्तान डोगरी चैनल दिक्खने आह्ले तमाम दर्शकें गी जै डुग्गर, जै भारत ते जै डोगरी। अज्ज दा जेह्ड़ा शब्द ऐ, दविंदर होरें, में जि'यां गल्ल गलाना कि डिक्शनरी जेह्ड़ी ऐ, ओह् बड़ी खतरनाक रक्खी दी ऐ। दिक्खो, हालात नेह् बने दे न ते इस करियै उ'नें शब्द बी नेहा चुनेआ ऐ कि जेह्ड़ा साढ़े दर्शकें गी पता लग्गे कि मतलब केह् ऐ। जि'यां अस गलाने आं कि कदें बी इक शब्द ऐ जेह्ड़ा, ओह्दा जेकर सिहारी बिहारी च फर्क आई जाए ते समझी लैओ जमीन आसमान दा फर्क आई जंदा। अज्जै दा शब्द इ'नें दित्ता झड़ी, ते जे अस उसी आखियै झरी, होई झरी, ओह् जेह्ड़ी एह् साढ़े बजुर्ग झरी पींदे, हुक्का, जेह्ड़ी जेह्दे च पानी भरोचे दा होंदा, उसी अस झारी आखदे। झारी आखेआ जंदा। ते इक आई ऐ झड़ी, ते इक आई ऐ छड़ी। बिल्कुल। छड़ी रे छड़ी, गले में पड़ी, एह् फिल्मी गाना बी ऐ इक। ते अस गल्ल करा करने आं अज्ज झड़ी दा। झड़ी जानी कि जि'यां 3-4 दिन दी बरखा लग्गी जाए ना, ते उसी अस झड़ी आखने आं। जि'यां मौसम विभाग दी जेह्ड़ी चेतावनी ऐ, ओह् असें लगदा जि'यां झड़ी जेह्ड़ी ऐ, ओह् हून लग्गी गेई ऐ। जि'यां कि उ'नें गलाए दा कि जेह्ड़ी ऐ, एह् 3-4 दिन बरखा रौह्नी ऐ, जि'यां 23, 24, 25 ऐ, जां जि'यां अज्ज बरखा लग्गी दी ऐ, बडले शा गै लग्गी दी ऐ, इसी अस झड़ी दा नांऽ देई सकने आं। की जे इस वक्त जेह्ड़ा एह् मौसम ऐ, एह् गलांदे ना, जिसलै दीवा जेह्ड़ा होंदा, बुझने आह्ला होंदा, ते ज़्यादा फड़फड़ांदा ऐ। ते सर्दी हून जाने दी त्यारी करा करदी ऐ, ते जंदे जंदे बी अपना लश्कारा दस्सा करदी ऐ। ते एह् झड़ी जेह्ड़ी लग्गी गेदी ऐ, ते इस करियै अस आखने आं कि जमीन आसमान दा फर्क ऐ शब्दें दी। एह् सिहारी बिहारी जे थोह्ड़ी टेढ़ी मेढ़ी होई गेई, ते जमीन आसमान दा फर्क पेई गेआ। ते इस करियै अस डोगरी शब्द जेह्ड़े, ओह् इस करियै क्लीयर दस्सने आं कि साढ़े जेह्ड़े डुग्गर वासी न जेह्ड़े, ओह् किश भुल्ली जंदे न अपनी भाशा, ते इस करियै अस शब्दें दा एह् जेह्ड़ा प्रोग्राम ऐ, एह् चलांदे रौह्ने आं। बिल्कुल, शम्मी दमीर होरें तुसें गी जेह्ड़ी जानकारी दित्ती ऐ, झड़ी जेह्ड़ा शब्द ऐ, ओह् जेह्ड़ा झड़ी जि'यां लग्गी, निक्की निक्की जेह्ड़ी बरखा लग्गी जा, 2-3 दिन जि'यां लगातार बरखा लग्गी जा, उसगी तुस आखी सकदे जेह्ड़ी झड़ी जेह्ड़ी लग्गी ऐ। इक झड़ी ओह् बी होंदा जि'यां झड़ना, झड़ना होंदा जि'यां पत्तर झड़ी गे, पत्तर झड़ी गे, मतलब जि'यां कोई बूह्टे उप्पर पत्तर लग्गे दे न ते फ्ही ओह् पत्तर झड़दे ते फ्ही नमीं पौंगर जेह्ड़ी पौंदी ऐ, ओह् जिसलै पत्तर झड़दे न, पीले होइयै जिसलै पत्तर किरदे, ओह् जेह्ड़े होई गेआ पत्तर झड़ी गे ते एह् झड़ी जेह्ड़ी लग्गी ऐ। कि बाल बी केइयें दे ना, जिसलै थोह्ड़े घट्ट होन लगी पौंदे ते आखदे जी गंजापन आई गेआ, बाल लगी पेदे न झड़न। बिल्कुल। ते ओह् बाल गे झड़ी। इ'नें तुसें गी जेह्ड़ा लाइव जेह्ड़ी एग्जांपल बी देई ओड़ी शम्मी दमीर होरें, सिरै पर अपना हत्थ बी जेह्ड़ा फेरेआ। हालांकि बाल इ'नें जेह्ड़े थोह्ड़े खड़े कीते दे न, लेकिन फिर बी जेह्ड़ा अपने आप गी जेह्ड़ा बाल झड़ी गेदे न। बिल्कुल, बाल थोह्ड़े थोह्ड़े जेह्ड़े इं'दे झड़ी गेदे न। ते अज्जै दा शब्द हा जेह्ड़ा झड़ी। होर कल नमां शब्द लेइयै थुआढ़े सामनै फ्ही हाजर होगे। उल्लै तकर असेंगी देओ इजाजत। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।